ਜਾਂਦਾ ਖਾ ਖਾ ਕੇ ਠੋਕਰਾਂ ਜੀ, ਠੋਕਰਾਂ ਬਦਾਮਾਂ ਨਾਲੋਂ ਤੇਜ਼ ਹੁੰਦੀਆਂ। ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹਾਸਲ ਮੁਕਾਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਿਹਨਤਾਂ ਦਾ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ, ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬਣਦੇ ਹੋਏ। ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ ਹੋ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ। इब्राम नहीं है छोरे, बदनाम थे जो छोरे, बड़ा नाम हो गए छोरे, गुमनाम थे जो छोरे, नाकाम थे जो छोरे, बड़े काम करे छोरे, ना आराम करे छोरे, हम गाम आले छोरे। ओवर करे शिफ्टे, भरी सारी किश्ते, किया अपने सिर पे सारे निभाए रिश्ते। माइंड पूरा लिट है, बॉडी पूरी फिट है, रब जे है यार फिर डरना किसते। महंगी गाड़ियां ले ली चप्पले घिस घिस के, मिटा देंगे जी खा जोरी जिस जिसके। सीधा भिंडे चलाना मैं जानू, पड़ता मैं कोन्यारे चक्रों में डिस डिस के। সোলজার বন শিখো মারা 5 দিয়ে এখানে 9 এরকম করে অঙ্কটা করতে হবে। তারপরেরটা দেখো 0.45 মাথায় কত দশমিক, দুটো দশমিক, ওই 45 লিখে 9, ঠিক আছে। তারপরে অঙ্কটা দেখো 0.53 দশমিক বসিয়ে একটা 9। পরের অঙ্কটা তোমরা করবে 0.12 মাথায় দুটো দশমিক, ওই অঙ্কটা তোমরা করো। লাস্টের অঙ্কটা আমি করে দিচ্ছি, অঙ্ক শেষ। 12 সরি অঙ্কটা কাটা হবে, ঠিক আছে। 0.12 ঠিক আছে। 512 9টা 9। আজকের মতন এখানে শেষ করলাম, আবার দেখাবে পরের চ্যানেলে।